त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर भैया के बिहाव पार्ट 2 में। अगर आप मन पार्ट 1 ला नहीं देखे हव तो जल्दी से डिस्क्रिप्शन में लिंक दे हावे, जाके जल्दी देखो। तो आज के जो व्लॉग हरे संगवारी हो, वो हरे बारात वाले दिन के व्लॉग के। तो चलो बिना देरी करते हुए व्लॉग ला स्टार्ट करथन शुरू से। तो बने रहो आप मन वीडियो में आखिरी तक, और वीडियो अच्छा लगी तो वीडियो ला लाइक, शेयर, सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। चलो व्लॉग ला एंजॉय करो। त काली मरद ले करेन संगवारी हो। अउ ना काकरो उठे के हिम्मत नहीं होत हावे, 7 बजे हावे, सब झन डरे हावे। अउ ए ह, ए अलग कहरत हावे। उठते साथ अलग से कहरत हे, ए दादा, ए दादा, ए दाई हो। सबके हालत खराब होगे संगवारी हो, मरत ले नाचे काली जवान सब झन। अउ ना आज बारात जाना हावे, अउ पूरा हाथ गोड़ मन एकदम यादे यादे मन ऐसे ऐसे करे, ऐसे ऐसे करे करे यादे मन पीरा। टेक्नोलॉजी। तेल वेल चुपर के सुते रहे संगवारी हो तब बोले। तो ठीक है, बने रहो आप मन व्लॉग में, थोड़ा देर बाद मिलथन हम। मरत ले नाचे संगवारी हो ए मन ह। अउ काकरो उठे के शक्ति नहीं। कोई कहा लगा दे, बाम वाम स्प्रे लगा दे, सुबह सुबह बिना मुंह कान धोए सब झन करा। कोई कहाथे ऐसे ऐसे करे, यादे मन पिराथे, कोई कहाथे ऐसे ऐसे करे, यादे मन कोहनी मन पिराथे, कोई कहाथे। अउ अभी तक लेकिन एकदम मजा आइसे। थोड़ा देर में बारात के लिए निकलेंगे नहा वहा के, तो बने रहो आप मन व्लॉग में। त संगवारी हो, भैया तैयार हे बारात जाए बर, और यहाँ पे मउर सौंपे के नेंग जोग चलत हावे। बहुत दूर बारात जाना है संगवारी हो, इसलिए हमन सुबह 9, 9:30 बजे ही रेडी हो गए रहेन बारात जाए के लिए, और 10 बजे तक गाड़ी निकल भी गे रहिस हावे। तो चलो ठीक है, आगे आप मन व्लॉग ला एंजॉय करो म्यूजिक के साथ। हाँ, ये है मेरी बड़ी बुआ। ये रहे थे। त संगवारी हो, बारात जाए से पहले जो भी नेंग जोग होथे, ओला भी बड़ी मम्मी करत हावे, मतलब भैया के चाची ह। और बड़ी मम्मी इसलिए नहीं करत हेवे क्योंकि हमर बड़े पापा नहीं हावे, तो चाची करत हे, मतलब भैया के चाची, मतलब मोर बड़ी मम्मी ह। अउ ए नियम मन ला, ए नेंग जोग मन ला काबर करे जाथे बारात जाए से पहले, तेला आप मन कमेंट करके बताहू संगवारी हो। ए चिरू, ए चिरू, चल हमारे मन से। तो संगवारी हो, हमन निकल गे हन बारात जाए, जबकि सोनू ले एक बार जय बोला अपन बंटी। बोल बूढ़ा देव की जय। बूढ़ा देव की जय। बूढ़ा देव की जय। सियावर रामचंद्र की जय। हाँ। नहीं, आगे अभी हम लोग आए हैं, पेट्रोल पंप एक ही ऊपर है। अच्छा, कॉल कर। त संगवारी हो, हमन जाथन हमर भौजी ला लाने बर। अउ ओती जाए के रास्ता संगवारी हो, इतना खूबसूरत प्राकृतिक नजारा है ना, मैं बता नहीं सकूँ, इतना खूबसूरत। आप मन तो देखे सकत हव। तो संगवारी हो, हमन अभी भाभी के गांव जात जात रुके हवन और एती के व्यू मैं आप मन ला दिखात हूँ। इतना सुंदर नजारा है ना, इतना खूबसूरत नजारा है संगवारी हो एकदम। और यहाँ पे हमन फोटो खिंचाए बर रुके हवन सभी झन। वैसे फोटो खिंचाए तो हालत खराब है, बिल्कुल भी खिंचा के लेकर हम लोग। हाँ। अरे हो, हमन पहुंच गए हैं रेंगाखार। और अभी रुके हवन भाभी के घर से थोड़ा दूर में। अभी परघाए बर आही, ओकर बाद फिर जाएंगे। और ये देखो, बताओ कैसा लगा तुम्हारा? हाँ, एकर तो हालत खराब हो गई थी बेचारी, उल्टी करत करत आए संगवारी हो। 11 बजे से हमन ह के बजे पहुंचे? क्योंकि बहुत ज्यादा लंबा रास्ता हवे और उल्टी होना स्वाभाविक बात हरे, काबर 4 घंटा का रास्ता सफर इसने नो हरे। तो ठीक है संगवारी हो, बने रहा अपन ब्लॉग में। पीछे अउ हावे दे चिंकी मिंकी मन हा शायद परघाए बर आत अइसे लगत। लेकिन एती के लोकेशन ह संगवारी हो एकदम गजब के हावे। हमर गांव साइड तो ऐसे खेत वेत, पहाड़ वहाड़ ऐसे बहुत कम देखे ल मिलथे ना, तो इसलिए ना ए साइड बहुत अच्छा लगत हावे। क्या बोले मामा जी? और ये उल्टी कर रही है बहुत ज्यादा। हाँ, मैं बता दी हूँ। हाँ। मैं बता दी हूँ कि उल्टी करते करते आई। डालेंगे पूरा और बाकी जाके घर में खाएगी ये। हगरी है ये। सुना ना? ये गहा दे, पर्वत पहाड़ में चढ़ गे रे भैया, एमन तो काय करे बर चढ़े थे। आधा लोग उधर है। आधा लोग उधर है, हगरी गैंग। संगवारी हो, परघाए बर आ गे हे हमन ला। और यहाँ पे पापा चाचा मन होवत हावे समधिन भेंट। शायद दुर्ग से ओ गांव के दूरी बहुत ज़्यादा होए के कारण संगवारी हो, कुछ कुछ नियम धियम हमर साइड से वहाँ थोड़ा अलग हावे। मतलब ओती बर थोड़ा अलग नियम कानून हावे, हमर डहान थोड़ा अलग नियम कानून हावे। तो अभी वही साइड के नियम कानून के हिसाब से समधिन भेंट होवत हावे। ऐसे देखे जाए तो हमर साइड दूबी जो रथे ना, ओमे कान में खोंच के समधिन भेंट करथे, लेकिन ओ साइड नारियल के जो बूच रहिस ना, ओला खोंच के सब समधिन भेंट करत रहिस हावे। आप मन वीडियो में देखे सकत हावो। एती बर संगवारी हो, समधिन मन के कुछ ज्यादा ही स्पेशल खातिरदारी करे जाथे। आप मन वीडियो के माध्यम से देख सकत हावो कि कैसे भाभी के बड़े पापा ह हमर चाचा ला पा के झुलावत हावे, अउ वइसने सब झन ला पा पा के इसने नचवात नचवात अंदर भितराए हावे संगवारी हो। जेला देख के पहली बार देखेन तो इतना हमन ला इतना मजा आइस हावे अउ हंसी आइस हावे, हमन तो हंस हंस के पूरा कठल गे रहेन संगवारी हो। बाकी आप मन वीडियो ला एंजॉय करत हो कि नहीं, तेला आप मन कमेंट करके बताहू। चार झन भाई, चार झन। ले पाओ अब। संगवारी हो, आगे के वीडियो नेक्स्ट पार्ट में आही, काबर वीडियो बहुत लंबा होत रहिस ना, तो मैं सोचे हूँ कि एला थोड़ा छोटे छोटे वीडियो में डिवाइड करे जाए करके। तो बाकी के वीडियो नेक्स्ट पार्ट में आही, तब तक चैनल ला सब्सक्राइब करके रखे रहा। और वीडियो अगर अच्छा लगिस होही तो वीडियो ला लाइक, कमेंट, शेयर और सब्सक्राइब करे बर झन भुलाहू। मिलथन अगले वीडियो में, तब तक जय जोहार, जय छत्तीसगढ़।